नमस्कार दोस्तों, लेकर आ चुके हैं एक नए वीडियो में। आप सब देखिए और वीडियो को लाइक कमेंट शेयर करें। नमस्कार प्रणाम भाई लोग। खेसारी लाल यादव के एगो बहुत ही ब्लास्ट होली के गीत आ गइल बा। एमे कुछ लोग चोरी के आरोप लगावता खेसारी लाल यादव के, बाकी वो लोग को नहीं बुझत कि खेसारी लाल यादव एगो होली के गीत लिया दल बनन। हालांकि रउआ का लगता कि गीत जोन बाटे ई चोरी के बा। ना महाराज, के कहता कि चोरी के बा? बताई है खेसारी लाल इतना साफ सुथरा गीत गइल हन कि एगो मोर बा भातार खाली उहे रंगता। अब एमे साफ मने में एकदम माने शुद्ध तरीका से बतियो नहीं खन कहले कि अब का रंगता। हालांकि माने कुछ दर्शक के कहना बा आ कुछ मीडिया वाला भाई लोग के कहना बा कि विजय चौहान के एगो सॉन्ग आइल कि एगो मोर बा भातार की जवानी पियोता, ओकरा बाद आइल कि एगो मोर बा भातार की मोबिल डालता। तो कुछ दर्शक कहतने या कुछ मीडिया वाला भाई भी कहत लो कि ई जौन खेसारी लाल यादव कइले बड़े ई सेम टू सेम कॉपी कइले बड़े। रउआ का लागता? देखी सेम टू सेम कॉपी कइले बने कि नइखन कइले उ सब हमनी बात ना बतिए नहीं स। हमनी के खेसारी लाल के फैन है स। खेसारी लाल हमनी के चोरियो क दिए नु तो हमनी देखेम स, मुंह छैठ के। हाँ एकदम मुंह छैठम स आ देखेम स। ई खेसारी लाल के फैंस लोग के बात होला। हालांकि हमनी कैसन कोनो प्रकार के बात नहीं खे। देखी भैया, जे भी चोरी करेला ओकर सुधारे के प्रयास कइल जाला। सुधारस खेसारी लाल आज के चोर थोड़ी बारन। बताई महाराज, टुन टुन जदुआ है दनुआ के चोरावता, खेसारी लाल कहिए से चोरावता। देखी भैया, छोट छोट कलाकार बालो, मान ली विजय चौहान एगो लिरिक्स भी लिखेलन, अच्छा खासा उनका से खेसारी लाल यादव के स्नेह भी बावे। पावर स्टार पवन सिंह के से भी स्नेह बाटे उनका। देखी अब एगो मान ली उनकर अकेले अगर चाहतन कि तनी हमू कुछ निकली भैया लोग के साथे बानी त तनी हमू कुछ करके आगे बढ़ी, त खेसारी लाल नइखन नु चाहत कि आगे बढ़स। ई सोचा तरन कि ना तू लिरिक्स से खाली माने तू लिख लिख देबे कर, तू गावा मत। अरे महाराज, जेकरा मन बाटे अब मान ली रउआ संगे केहू घूमता त खाली देखिए के पेट भर जाई कि खाइबो करी। त विजय चौहान चाहलन कि तनी माने कहीं ना कहीं विजय चौहान अपन पूरा प्रयास कैल हन अपना गीत के निकाले खातिर। हालांकि खेसारी लाल यादव जौन मार्केट में चलता उहे नु दिहन। रउआ का लागता? मार्केट में चलता भुजिया आ हम चलाई दाल भात। ना त फिर खेसारी लाल वही चीज के मरल हन। ना त फिर पवन सिंह के भी त देवे के चाहिए। पवन सिंह के कितना अच्छा काला ओढ़नी आइल हटे। खेसारी लाल के चीते चीते गीत पड़ल बालो पीछे, आ पवन सिंह के आवते आवते 2 नंबर ट्रेंडिंग में म्यूजिक सेक्शन पर आ नाव में देखल जाते 1 नंबर। तो फिर खेसारी लाल के सीखे के चाहिए पवन सिंह से कि यार लखनऊ के स्टेडियम देखावत रहन, ओकरा बाद गोली माने बारूद में चलता, ओमे ओढ़नी खातिर मार हो गइल बहु गीत में, काला ओढ़नी खातिर। हाँ एगो काला ओढ़नी खातिर माने उ दीवाना भइल बड़न। गीत के माध्यम से बताते बड़न कि काला ओढ़नी के हम दीवाना हो गइनी। और मान लीजिए दीवाना बा जौना चीज के, अब वही चीज के वो चोरा के लेके भाग जाई तो उ तो भाई छोड़ी ना, मारपीट तो होकबे करी, तो लास्ट में गुंडों के मरे के पड़ा। हालांकि कुछ लोग के कहना बा खेसारी लाल यादव ई जौन माने गीत के बा ओकरा के चोरी कर लेले बड़न। आ कहीं ना कहीं ई बात अच्छा नहीं लगत। जनवरी में ही होली मनावली। रउआ का लगता? ई लोग सोचता कि हम पिछुआ गइनी भाई, फलनवा आगे चल गइल, हमरो के चले दो। हाँ इनका लोग के ई सोच बा। हालांकि पवन सिंह के ई सोच नहीं के। उ चाहत रहन कि एगो निधन एगो माने एगो आराम से एगो बढ़िया प्यार से एकदम गीत ले आएम और पब्लिक हमरा के सुन। माने आज तो कम मतलब हमनी के यहाँ से वहाँ तक हो गई नहीं माने। हालांकि 10 12 15 साल हमनी के उम्र होतो ही, बाकी आज ने हमनी के जनवरी में होली के गीत के रिलीज भइल लगी से देख ले। लेकिन अब की बार सभे जनवरी में होली मनावत, फरवरी में मनावत रहल। हाँ। होली के गीत फरवरी में ले आवत रहल, लास्ट फरवरी चाहे शुरू फरवरी ले। हाँ फरवरी ले आवत रहल, वो घड़ी आवे और ट्रेंड हो जाओ, हिट हो जाओ। और खेसारी लाल लेकिन अब की रील के जमाना बा, ऐसे पहले ही लिया देते लोग रेल के चोली। हाँ खेसारी लाल तो अभी लाइव आई रहन, आके हकल हन कि रील बनावल लो, हमनी के शुरुआत हो गइल बा, होली के न्यू रख देले बनी स, रील बनाओ लो, दूसरा के चोरी गीत पर रील बनाओ केहू। विजय चौहान के माने ट्रेक बेचारा कितना एगो मेहनत। अच्छा रउआ का लागता ई जौन खेसारी लाल यादव उनको जौन शब्द कॉपी कइले बड़न त पर विजय चौहान एक्शन लिहन कि ना, लाइव आके कुछ कहिए कि ना, जेंगा प्रमोद प्रेमी के कहल हन उनका कहिए कि ना कुछ? देखी भैया, मान लिए एगो चोरी कइले बड़न त वो का बोली हन, अपन बड़ भाई बड़ भैया मानेलन, खेसारी लाल के मानेलन, पवन सिंह के मानेलन। अब बड़ भैया के बुझाते नहीं खे कि हम गुह माने गुह ना कहे, गलत हो गइल। अब बड़ भैया के बुझाते नहीं खे कि हम नाली में लात डालतनी है, तब का करब, का कहियन माना थोड़ी। हालांकि मैंने हमार कहीं ना कहीं कहना बा कि विजय चौहान जी एक्शन ना लिए से कि अपन बड़ भाई मानेलन। रउआ का लागत? रउआ तो लाग गइल कि हम बड़ भाई मानेलन। बड़ भाई मानेलन, पवन सिंह और खेसारी लाल दोनों जना के मानेलन।
और मान लियो केकरा के सबसे ज्यादा माने लन अभी सब नहीं समझा ना तब उनका दिल के माने कोनो बात ना माने कहीं ना कहीं खेसारी लाल यादव अपन आदत और जज्बात से थोड़ी हारलन। खेसारी लाल यादव जौन भी मार्केट में चलेला ओकरा के चलावेलन। ए राजा नैहर में कलम चबा गईनी, हारमोनिया के राग तमाम तरह के उनकर गीत आइल बा सब जाही आ चोरी चकारी पर कम ध्यान दी लो। बाकी के सब हमनी के इंटरटेनमेंट रहुआ सबके कैसा लागल नीचे कमेंट बॉक्स में पर राय जरूर देम लो। अगर बाउर भी लागल हो तो कमेंट में गरियाम लो मत। बाकी वीडियो देखे खातिर दिल से धन्यवाद।